हेलो फ्रेंड, नमस्ते, प्रणाम। कैसे हैं आप लोग? उम्मीद करते हैं बहुत ही ज़्यादा अच्छे होंगे। और मैं दिव्या स्वागत करती हूं अपने यूट्यूब चैनल में आप सभी लोगों का। और आज आप लोग के बीच बहुत ही मजाकिया अंदाज में सुना रहे हैं पंडित जी के ऊपर प्यारा सा गारी गीत। आइए सुनाते हैं। पंडित जी के अखिया कमाल कैले बा, कमाल कैले बा। उता मंडप में, उता मंडप में, उता मंडप में लाइट के काम कैले बा। उता मंडप में लाइट के काम कैले बा। पंडित जी के अखिया कमाल कैले बा, कमाल कैले बा। उत मंडप में लाइट के काम कैले बा। उत मंडप में लाइट के काम कैले बा। ससुर जी के नकिया कमाल कैले बा, कमाल कैले बा। उत मंडप में ढोलक के काम कैले बा। उत मंडप में ढोलक के काम कैले बा। ससुर जी के नकिया कमाल कैले बा, कमाल कैले बा। उत मंडप में, उत मंडप में ढोलक के काम कैले बा। जेठवा के अखिया कमाल कैले बा, कमाल कैले बा। उत मंडप में लाइट के काम कैले बा। उत मंडप में लाइट के काम कैले बा। अगुआ के मोछिया कमाल कैले बा, कमाल कैले बा। उत मंडप में झाड़ू के काम कैले बा। उत मंडप में झाड़ू के काम कैले बा। पंडित जी के अखिया कमाल कैले बा, कमाल कैले बा। उत मंडप में लाइट के काम कैले बा। उत मंडप में लाइट के काम कैले बा। भसुरू के नकिया कमाल कैले बा। उत मंडप में ढोलक के काम कैले बा। देवरू के मोछिया कमाल कैले बा, बरती हमन के मोछिया कमाल कैले बा। उत मंडप में, उत मंडप में झाड़ू के काम कैले बा। उत मंडप में झाड़ू के काम कैले बा। पंडित जी के अखिया कमाल कैले बा, कमाल कैले बा। उत मंडप में बल्ब के काम कैले बा। उत मंडप में बल्ब के काम कैले बा।